सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जगन्नाथपुरी में रथ यात्रा के तैयारी शुरू। पटना में बिहार के पहिल डबल डेकर पुल हो गेलक चालू। तत्काल ऑक्सीजन लीक होवे के चलते अंतरिक्ष mission Axiom 4 mission Falcon 9 rocket के उड़ान टलल। शुभांशु शुक्ला ई रॉकेट से अंतरिक्ष में उड़ान भरे वाला हलन। बाबा बर्फानी देलन दर्शन। 3 जुलाई से अमरनाथ यात्रा शुरू हो जाए। आज इंडिया महागठबंधन के बैठक पटना में होएत। एकरा में सीट बंटवारा पर विचार कैल जाए, साथे साथे मुख्यमंत्री के नाम पर भी विचार कैल जा सके। आम आदमी पार्टी बिहार के सभे सीट पर चुनाव लड़े के मन बना रहा है। 1 जुलाई से आधार के सत्यापन के बाद भेटाए तत्काल रेल टिकट। राजा रघुवंशी हत्या मामला में बेर बेर पलटी मार रहा है सोनम। लखीसराय हाजत से 3 गो दारू तस्कर फरार। गंडक नदी में नहाई 4 गो लइकन डूब गेलन, खोजबीन कैल जा रहा है। अपन जन्मदिन पर लालू यादव तलवार से काटलन केक। ई केक काटे पर जीताराम मांझी लेलन चुटकी। जनता बड़ी झेलल है तलवार और नरसंहार के खौफ। बिहार में 2000 बदमाश के अवैध संपत्ति कैल जाए जब्त। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप से समझौता के ऐलान कैलन एलन मस्क। लॉस एंजल्स में सड़क पर उतरल बख्तरबंद गाड़ी। अमेरिका चीन से समझौता कर सके है। रूस यूक्रेन पर 400 ड्रोन से कैला हमला। सीयूएसबी नामांकन लेल कट ऑफ सूची जारी कर दिल गेल। बोध गया में कलश यात्रा के साथे शुरू हो गेल रथ यात्रा महोत्सव। मोहनपुर के गणेशचक मोड़ भी ऑटो बाइक के भीषण टक्कर में बाइक पर सवार सास बहू समेत 3 आदमी के हो गए दर्दनाक मौत। बोध गया में निरंजना नदी के किनारे 21 लाख के लागत से बनावल गेल मुक्ति धाम। अतरी के कजूर मोड़ पर ट्रैक्टर के ट्रॉली पलटे से 40 आदमी ट्रॉली में दब गलन, तत्काल उस सबके निकालल गए। आओ अब कुछ खेल के समाचार। डब्ल्यूटीसी फाइनल में ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका के सामने एक तरह से पस्त हो गए। 212 रन पर पूरा टीम ऑल आउट हो गए। दक्षिण अफ्रीका के तरफ से रवाडा 5 विकेट झटकलन। इंग्लैंड विंडीज के तीसरका टी20 मैच भी हरा के क्लीन स्वीप कर दिलक। ब्राजील और ऑस्ट्रेलिया के भेटायल विश्व कप फुटबॉल के टिकट। भारतीय फुटबॉल टीम रैंकिंग में 127वां नंबर पर है। एमआई न्यूयॉर्क एमएलसी टीम के कप्तान नियुक्त होलन पूरन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अभी मानसून आवे में देरी हो सका है। लोग के तपले झेले पड़त भीषण गर्मी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।